परबतिया, तोर टूरा ला समझा के रख, मोर आमा ला चोराय झन मैं। जेठ के महीना अउ गर्मी के प्रकोप ह चारों मुड़ा बगरे रहिथे। घर से निकलना मुश्किल हो जथे। गर्मी के प्रकोप के असर लइका मन ला थोड़को नइ पड़े। दाई ददा के कतको मना करे म सुते के बहाना करके कतका बेर घर ले निकल जही, दाई ददा ला एको कन पता नइ चले। दिन भर आमा अमली चोराथे अउ तरिया डबरी म डुबकी लगा के नहाथे। ये ह लइका मन के स्वभाव हरे। अबे एक काम करथन भाई, आज आमा चोराय बर जाथन। निराशा डोकरी के आमा बहुत फरे हे, काहत रिहिसे टुरामन। डोकरी बैठे हे। हाँ, आमा देख के लालच आवत हे। कुछ न कुछ सोचो ताकि आमा चुरा सकन। अरे देख तो बे, निराशा डोकरी के आमा जबरदस्त पाके हे, भारी मीठ हबे कहत रिहिसे। मोर दिमाग में एक आइडिया हवे। हम एक झन डोकरी जगह जाके मीठ मीठ बात करबो अउ बाकी मन पीछू कोती ले पेड़ में चढ़ के चुपचाप आमा चोराबो। हाँ, ये बढ़िया आइडिया हे। एक झन लइका ह डोकरी जगह जाके डोकरी के हाल चाल पूछिस अउ मीठ मीठ बात में डोकरी ला फंसाइस। अउ बाकी लइका मन ह आमा पेड़ में चढ़ के चुप चुप आमा ला तोड़त रहय। डोकरी होशियार रहय, ओला भनक पड़ गे, जान डरिस डोकरी ह। कोनो आमा चोरात हव का रे रोगहा हो? भागो बे, भागो, डोकरी जान डरिस, भागो, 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 जल्दी भागो, कूद के भागो। अबे सारा हो, मोला लेगो ना रे, मोर गोड़ हाथ टूट गे रे साले हो। घर के लाले हो, मोला नइ आत रहे तेला। लेगो ना रे साले हो, मोर गोड़ हाथ टूट गे, नइ रेंग सकंव। क्या हुआ है? मत डरो, हम आ गए। चल, भागते हैं जल्दी। चलो, यहाँ से भागते हैं, चल। कहाँ जाहू रे टूरा हो, आज तो तुहर दाई ददा कर मार खवाहूँ। डोकरी ह जेन जेन लइका ला पहचाने रिहिसे, ओकर ओकर घर जाके ओकर दाई ददा ला जइसने मुंह में आइस, तइसने लड़िस, झगड़ा करिस। देख परबतिया, तोर टूरा ला समझा के रख, मोर आमा ला चोराय झन मैं। मांझी, मैं समझ रहा हूँ, मैं ध्यान रखूंगा।